कितनी सुधरी है। जमा सही खिलेगी या तो। यो सूट। इसने भीड़ा कर ल्यूंगी, मेरा साइज का हो जाएगा, न्यू तो खुला रहेगा। कती ये सुथरा लागेगा। ये तो मेरा बैग नहीं है। हाँ बेबे, तेरा बैग है। यो तन्ने रद्दी में गेर राख्या था नी बैग। मन्ने न्यू सोच्या, ये सूट तो पहरदी कोनी, मेरा साइज का कोई मिल जे, थोड़ा घणा भीड़ा कर ल्यूं। साइज का मिला कोना चंपा, साइज का ये करने पड़ेंगे तन्ने। मतलब जो तेरा ऊंचा हो भी, थोड़ा घणा ही मेहनत करनी पड़ेगी मन्ने। ज्यादा लंबे तेरे कुर्ते तो मेरे आवे कोनी, तन्ने बेरा ही है। तो आया के कोई निगाह मत रह, जाया हो तो ले ले, कर लिए भीड़े चौड़े इनने। हाँ बेबे, यो एक सूट सुथरा लाग्या अर ये दो चुंदड़ी, कती ये अच्छी लागेगी। हाँ तो कोई बात ना, ले ले, वो भी ना ओढ़दी मैं तो इनने। और बाकी ना यो बैग भीतर धर दिए, छोटा मोटा सामान पड़ा छोटी चैन में। के तैयारी बिठाओ हो? किमे तैयारी कोनी, सूट देखूं थी। हैं? सूट देखूं थी। इसमें तो रखे हैं लतड़े इतने बैग में कि सारी ये निकाट जाऊंगी। मेरे सूट कोनी ये, रीना बेबे के है, छोटे करूंगी इनने। अरे किसी पागलां वाली बात करण लग रही, बता। क्या तै? कितने छोटे करेगी तू? उसका जाथर अर तेरा जाथर एक सै। कोई ना, वो मेरा काम है, मन्ने करना है। सिलाई तो आवे ही है मन्ने, कर ल्यूंगी। यो भी देख, उसे का था यो सूट। के बात? कितना फिटिंग का रखे है। तेरे धोरे सूट को रह गए? कोनी रे रे। एक बात बताऊं तन्ने, तेरे धोरे जे दो है ना, तो दोआं में काम चलाणा सीख। क्या तै, वा के बाहर गई है, तो इतना क्या तै इतराए रहा है? इतराण की बात या हो यार, ना तो मन्ने पसंद है, अर ना मन्ने तेरे कानी तै न्यू लगदा, अक भाई तू किसे की और ले तो मन्ने अच्छा लागे। देख, सारी हाण नी बड़बड़ करना अच्छी बात कोनी होंदा। बड़बड़ की बात कोनी अगर है, जे उसके सूट मैं पहर ल्यूंगी तो किमे दिक्कत कोनी आंदी। तन्ने बेरा है म्हारे घर का जिसा ब्योंत है, वे तो देवे कोनी और उरे तै भी कोनी पड़वाए जा सूट। तो पीसे लेके ना मैं ले आऊंगा बाबू पै तै, ठीक सै? जितने लेने हो ना तन्ने उतने बता दिए, लेकिन ये उतारे ओढ़े सूट पहरेगी ना तो अच्छा लागे कोनी, काल ने जिक्रे चलेंगे इनके भी। कौन जिक्र करेगा? आ तो न्यू हो जाया करे, पहलड़ा टेम जा लिया हो, अक उरला बगड़ में बरात चढ़दी, परला बगड़ के लत्ते गाभे ले आंदे, बराती चले जांदे। तो फिर के चाहवे तू? मैं न्यू चाहूँ एक चाय की घूंट बना ले मेरे खातर, पानी का वार तो कोन लग्या सुसरा। क्या था? क्या हो गया? टूटा टिका रजबाया ऐसा एहसान है सुसरे का। हाँ, रजबाया कोनी टूट्या, तेरा ध्यान कोनी होगा। और आगे किल्ला में खड़्या रहा होगा, पीछे पानी टूट गया, दोष रजबाया का देवे। रजबाए में पानी कोन था, तन्ने के बेरा, डंकणी मेरी बातां का तो यकीन कर दी, मारूंगा तेरा बेड़ा है के ना। ठीक सै तो ट्यूबवेल चला लिए, तन्ने बेरा है नी फसल कितना पानी मांग रही है। तो मैं आपे कर लूंगा, ये ऊपर दाता भी खड़्या है, इसका भी टाइम आ रहा है। ठीक सै तो बनाऊं चा। बता, इसे सही होंदे तो अगली नहीं पहर ले रे, तेरे ती क्यों दे रे? काल ने उतरेड़ा का भी नाम हो जाएगा। माए, तन्ने मैं घरां सारे देख आई, तू आड़ै आ रही घेर में। के घेर मारी बेबे, बादल चढ़्या हो सै। तो और पीसणा करूँ थी, चूने कोन जमाए। ये बादल ने छोड़ अर मेरी सुन। के हो गया? मैं नीलम घर कानी गई थी, ये सहेली बनवान ताई, ये उल्टी आई जब बेरा के देख्या मन्ने, वा चंपा मेरा बैग काढ रही थी, उसके मैं मेरे सूट धरे थे, उनकी खंगाली करण लाग रही थी। तेरे बैग का और उसका के काम बेबे? वा क्यों तलाशी लेवे थी? न्यू तो मन्ने बेरा कोना, वा पीसे टोवे थी, अक वा टूम टोवे थी, पर मन्ने देखते ही साथ धोली होगी। Our new बोली, न्यू कह बेबे, इसमें ये पुराने सूट सैं तेरे, मेरे धोरे पहरण नै ना रह रे, तू कहवे तो एक आधा सूट मैं ले लूँ इनमें तै, हैं? बस मौका बैठेगी तो ये बात घड़ दी। हाँ, इब न्यू तो के बेरा मौके पे थ्याई है, घड़ी है, के करया है, बाकी एक बात बता, मेरे सूट लेण का उसका के मतलब? उधर सूटां की कमी है, अर जै कमी सै तो अपने लोग ना कहो, मेरे सूटां छोटे करके पहरेगी, के बेरा मन्ने किस हिसाब किताब में धर राखे हैं वे। कोई बात कोनी बेटी, मैं करूंगी बात, ठीक सै। और उसका मतलब ये नहीं बना था तेरा बैग का हाथ लगाण का। कति सारी हाण न्यू दिखाए जाओगी, न्यू जात दिखाण पर रहेगी, एक नहाण खाण ने किमे नहीं सोच रहे लोग लुगाई, धोरे धाप कर नंगड़ हो रहे हैं जमा। बताओ बेटी, दूसरे की थाली में घी घणा दिखे कर, जे आपकी थाली ऊपर का तिरती हो, फिर भी न्यू जाणा ना, तेरी में तो किम्मे कोनी, उनका में घणा सै। इसमें अपनी ये बेइज्जती है। एक बात बता, कल ती तो वो सूट पहर कर मैं बाहर गाल में जाया करती, गोबर ने, पानी ने, ये वो सूट पहर कर वा जागी, या बेरा के दिखाण की कोशिश कर रही है? न्यू सोच रही है, या देख, बड्डी बहू का तो घर में इतना मान सम्मान है, इतना आदर सै, और मैं उसके उतरे ओड़ सूट पहरूं, हाँ। या न्यू बेइज्जती करवाना चाह रही है। बेटी, मेरे सारी समझ में सै, फिर मैं बोलना कोन चाहूँ थी, अर या बुला के मानेगी। तो समझा दे पर मैं तसल्ली तै। आगे तो चाहे मेरी किम्मे चीज पड़ी हो, अपना दीन ईमान नहीं डिगाओगी। बेटी, मैं तो चाहूँ ए न्यू सूं, अक बालक होण तै पहले इसकी रांद कट जाए ना, तो ठीक सै, इसी लुगाई तो बिना लुगाई रह लेगा ना, तो वो सही बढ़िया सै। जब ल्यो थे ना रिश्ता, जब भतेरी नाटी थी, ना सै खानदान काम का, ना या वा आवैगी टिंगरी वा काम की पावै। जब तो ना आंख्यां पर्दा पड़ गया, ना कोई ना ब्याह जागा, खेती बाड़ी तो करे सै, के कोई सा नौकरी लाग रहा सै, ले फोड़ेगी या शरीफ देखिए। तो मन्ने के न्यू बेरा था, उरे खागी, उरे गुर्रावेगी, इस बात का तो ना अंदाजा था मन्ने। मखा ले अपणा वाए बात सै, तन ढकण ते तो ल्यावेगी। मन्ने के बेरा था इतनी नंगी बुच्ची आ जाएगी। तो आ रही है, सही खानदान नांगे बुच्चा का, नांगी बुच्ची आड़े भेज दी। ना तो न्यू कहा कर बेटी, चाहे 2 दिन जाओ, फिर भी दो तिगनियां तो कम नहीं आनी चाहिए। यार या जिसी जा सै ना उसी आ जाए, जो तिगना पहर रही है ना वो भी मनमाना उड़ै उतरवा ले, ये सब बेचेंगे। आदमी ने इसका पल्लू का बंधे बंधे हांडे जा है, भेजेगी इसने इस घर तै, देख लिए के करना है। ए, मैं देख ल्यूं, के देख ल्यूं बेबे, माथा में की तो मेरा फोड़ दिए, रोणे तो मेरे कर्म में सै। के चाहवै तू, मन्ने न्यू बता दे एक बार तो। के बात होगी माँ? के बात, तन्ने कोनी बेरा के बात होगी? ये बतानी पड़ेगी। जे मन्ने बेरा होंदा तो मैं तन्ने क्यों पूछदी? बिगाने जोड़े में हाथ मारे तो के साबित करना चाहवै तू? अर जब तन्ने इतना ही शौक सै नए नए कपड़े पहरण का, तो तेरी माँ रांड ने, तेरे बाप ने कहो, न्यू कहो मेरी खातर बुगचे भेज दियो, मैं पहर के दिखा दूं। देख भी माँ, मेरी माँ ने बार बार रांड ना कह्या कर, मेरे बाबू जीवै सै। अर रही बात सूटां की, इतना ही ब्योंत होंदा नी तो मैं बेबे के कुर्ते कोनी लेऊं अर, ठीक सै? क्यों आ धरती में टिक रहे हैं? एक बार न्यू तो कह्या ए करें सै, अक म्हारे धोरे एक सुक्की छोरी छोरी है, और किम्मे भी कोनी, पाछे सै ना, सब किम्मे करा है वे। माँ, म्हारा लोग दिखावा कोनी करया करदे, हकीकत बात है। जै या हकीकत है ना, तो अपणा मन ने भी टिका ले, तो जो सै ना, इन्ने में गुजारा कर ले, नया नया का नी ना बाजे। माँ, म्हारे तो अड़ोस पड़ोस में छोटे बड़े एक दूसरे की चीज ले लिया करे अर पैर भी लिया करे। के बात है, स्यामी जबान चलाण लागी? थारे गाम में तो गू भी खा लिया करे, फिर हम ना खाया करां, समझ गई? अर तू केरी ना की रीस करेगी, तीन सूट तो मेरे ल्यावै सै वा, कोई 1000 का, कोई 1500 का। फिर माँ, किसे का कितना ब्योंत है, किसे का कितना, जरूरी थोड़ी है किसे की बराबरी करां। अच्छा, तो बराबरी नहीं है तो फिर उसका पूरी भी क्यूकर पहर लेता है? तनका भी नहीं लगाणा चाहिए, हम तो आपस में लुगड़े भी ना ओढ़ां, अर तैं तो उसके सूट पहरण की तैयारी कर रही सै। बेरा नी माँ, तम कौन से जमाना में जीवो, जे या ए बात है नी, तो मैं तो लेण की टाल कर दूंगी। अर बार बार मेरा माँ बाप पे सवाल ना ठाया कर। तेरे माँ बाप पे सवाल ठाण की या बात सै, सामण आण लाग रह्या सै, अर कोथळी भेज देंगे, अर कोथळी में दो सूट मेरे आणे चाहिए। माँ, म्हारे कोनी आंदी कल कोथळी, म्हारे परिवार में कोई मर रह्या है। मैं न्यू कहूँ भाई, इतने त्योहार आ गए, थारे तो आए त्योहार न कोई न कोई टपके जा सै। साच्चे आदमी न्यू कहा करे, अक भागवान के घर आया करे त्योहार, अर भागां आले नै मिल्या करे। इसे निर्भाग तू म्हारे घर ना आगी, इसे त्योहार म्हारे मनवाओगी तू। माँ, इसे क्यों बोल बोल्या करे? मैं क्या बोलूं हूँ? मेरे में? हैं? कौन न्यू चाहवे भाई परिवार में तो कोई मर जाए, सारे न्यू चाहवे सुख शांति रहवे। तेरा मुंह है 24 घंटे ही है जणा तुरंत का तू किसे दाग क्या है बे? खप्पर बनी, नास खाणी जमाए। आंधी ए पट्टी मेट करण हो रही सब क्यां की। गेल्यां तो करे ही, म्हारा नंबर लगाण हो रही सै जमा। अरे ना न्यू, री ना न्यू, करेगी री ना की बराबरी। मांज ले डोबरे ना, चलो ये दुनिया मोरी कम है। देख ताऊ, पाछे जो बात होणी थी ना, हो ली। थारी लड़ाई में बाबू गलत थी। मैं न्यू सोचूं हूँ कि म्हारी भाइयां की बनी रहो। बेटा, बात तो तेरी ठीक सै। मन्ने ये ब्याहे ना जब मैं तेरा बाबू के आड़े खा के आया था, मन्ने मेरा खंडका ती उसके पायां में धर दिया था। रै मखा ब्याह में भाई सुथरे लाग्या करे। तू ओड़े था बेटा उस टाइम पे, जब तो तू कोनी बोल्या किमे भी। जब मैं बार बार मैं इस खंडका ने तर तर नू अर तेरा बाबू के पायां में धरूं था। देख ताऊ, जद मैं मजबूर था कि मेरे बाबू ने खुद की औलाद ब्याहनी है ना, तो उसने सारा चीज देखा है, ताम भी चाहिए उसने। फिर आ कोन सकदा, वो शर्मिंदा है। सुमित, बात तो ठीक सै, लेकिन भाई करया के जावै, इब ताऊ जो कहण लाग रह्या ना, उस बात में भी दम सै। या बात तो मैं मानू हूँ, ताऊ की बात सही है। ये नाते रिश्ते इसे होवे हैं, कदे सुधार ल्यो। और अपनी जिंदगी पड़ी है, ताऊ और की तो जा ली। भाई, देख बेटा, एक बात बताऊं, मैं तो जांदा कोनी। अर यो तेरा भाईचारा बैठा, अर वो रहा एक घरां, इन्हें पूछ ले, ये जांदे हो तो ले जा, मन्ने एतराज कोनी। फिर न्यू क्यूकर बात बनाई बाबू, थम घरां बैठे रहोगे अर हम उड़े जाए रहांगे, ये तो फिर रोला वाला काम हो गया। ताऊ, नाटण तै काम कोन चालै, हमने आणा पड़ेगा। अर देख, मौका है, ब्याह शादी इसी चीज होवे है, पुराने लड़ाई झगड़े है ना भूल के आगे बढ़ना चाहिए। बेटा, या बात मैं तेरी मानू हूँ कि ब्याह होणा में भाईचारा और छोरी सुथरी लाग्या करे। तो बाबू, तू सारे में बड्डा है, के बात होगी? छोटा तो गलती हो ही जाया करे है, अर माफ करके ना, अर तू सब तै आगे चाल। देख, सारे तेरा ए कहना मानेंगे, तेरी इज्जत होगी। मैं या बात भी मानूं बेटा, अर मन्ने दिखे भी है कि मैं इस परिवार में बड्डा हूँ अर मेरे पर जिम्मेदारी है इस परिवार की। तो फिर बाबू, न्यू न्यारे राह ना पड़ो, बतेरे दिन न्यारे चाल लिए, कोई दिक्कत कोनी, बस में तो सारे आवांगे। अर ताऊ, जिम्मेदारी है ना, तो तन्ने निभाणी है। जद ताईं तू नहीं आओगा ना, जद ताईं हम किमे करां भी कोनी आगे। ठीक सै भाई, हम आ जांगे, चिंता ना कर, जा तू कर काम है। ठीक सै, आ जाइए ताऊ, दोबारा नहीं आणा पड़े मन्ने। ठीक है बेटा, संभाल ले काम। ठीक है ताऊ। बाबू, कोई बात कोनी, अगर घाव पे है ना, जब भी टाइम लागे उसी टाइम पे मरहम लगा दो, वो ठीक हो जाएगा। बेटा, ला तो दे। थारे आला ब्याह में मैं तेरा काका का पायां में खंडका धर धर के न्यू कहूं था रै, चाल पड़, चाल पड़। बाबू। लोग मन्ने थूकेंगे, एक तेरा छोटा भाई ब्याह में कोनी बड़ रहा। मैं समरसी बंद करवाऊँ हूँ। ये तो डांगरां नुहाण लाग जाए ना, खाले चला दे पूरा। करवा दे। जब छोरा आया है तो के नाटूंगा, जाणा पड़ेगा। चल, आ जा। देख ले वर्मा, न्यू पैड़ मेटती चाल है, न्यू के पैड़ मेटे है म्हारी? के बात बेबे, मैं तो झाड़ू कै पहले लाग रही हूँ। पहले लाग रही हूँ। तो थारा पहला का न्यू भी बेरा, हमने किते बाहर जाणा, हम तैयार होण लाग रही हाँ। फिर तम तो रोज ए जाओ, थारा के बता। रोज जावां हाँ। और के? हैं? रोज जावां हाँ के? बता दे ना। बेबे माँ, सारी हाण हाथापाई अच्छी कोनी होंदी। 20 बार न्यू कह राखी है, म्हारा जाण तै पहली आधा घंटा बाहरी पहली काढ लिया कर। गेल गेल ना झंडा धोली राख्या कर। अरे एक बात बता, न्यू कह रोज रोज जावां हाँ, गिणनी गिणवांदी हार हो रही है हमने। अक तेरा खसम हो रहा है। ना बेबे, इसी कोई बात कोनी थी। लाग रही तू कहने, हैं? तेरे पे बर्दाश्त कोनी, हम बाहर जावां, मैं किमे खरीद के ले आऊं। फिर? कमावे है मेरा धणी, आई बात समझ में? तो एक आधी बार मन्ने भी ले चल। क्यों ले चालूं? अपने लोग गेला जाया कर तू खेतां में। गेला जाण के लखण करे तू इतने। ले जाए ना। तै तो सिर्फ गोबर में अर बारी में राखण की सै, और तीसरा काम नहीं। माँ, कोई बात नहीं, मैं तो गोबर कूड़ा कर ल्यूंगी। फिर तू बाजार में जाओ तो है, किमे खाण का लिए ही मेरे खातर, मेरा भी जी कर रहा है माँ खाण ने। तो एक काम करया कर, वो गोबर कूड़ा गेरण की टाल कर दिया कर, अपणे जी ने ओड़े मिटा लिया कर, खा लिया कर भरपूर। म्हारे पे इनकी फरमाइश पूरी कोन्या होवे, के बे इन्हें खाण ने चाहिए, के बे इन्हें पहरण ने चाहिए, हैं? के बे इसने ऊँ अपने शौक पूरे करण ती रुपये चाहिए, कित्ते ल्या ल्या के देगा मेरा लोग? एक काम कर वर्मा, बतेरे दिन हो गए ड्रामे अर चोचले देखते देखते मन्ने, हमने कर दे न्यारे तू, ठीक सै? फिर किमे तो खाइयो, किमे ओढ़ियो और किमे पहरियो। बेबे, किसी बावली बात करे? बावली बात ना करती, बहुत स्याणी बात करी। आज तो इसने लाख रुपया की बात कही सै, और थामी सो ही न्यू दलदल में गेरण की। तेरे लोग की भी आंख्यां के तारे ही टूट जाएंगे जब न्यू बेरा लगेगा ना बड्डा न्यारा हो गया। और तेरे कितना होगा नहाण ने खाण ने, बेरा लगेगा ना। बेबे, तन्ने न्यू बेरा, वो खेत में कमा ले, अर जेठ जी बाहर लाग रहे हैं, घर खर्चा चलण लाग रहे हैं, सुथरी ढाल घर ने चला ल्यो नी, क्यों इसके दो टूक करो? घणी स्याणी है तू तो। एक बात बता, मेरा आदमी तो महीने आले दिन ल्या देवे, खर्चा चाले घर का, तेरे शौक पूरे होवे, के बे तेरा खसम मांग ले जा, आज मन्ने यो खाद ल्याणा, आज मन्ने या दवाई ल्याणी है। म्हारी तो सारी न्यूए जा ले तनखा, अर थारी 6 महीने में आवे, उन्ने बोच कर धर ल्यो, तम घणे स्याणे हो। खेत की कमाई तै मन्ने कदे एक सूट ल्या के भी कोनी देख्या। मेरे तो इतने शौक थे, मन्ने तो न्यू सोच्या बाप का घर न गरीबी है, जड़ै भी ब्याह होगा नी, ओड़ै शौक पूरे करूंगी। मैं न्यू कहूँ माँ, इसकी नीत ठिकाणे सर नहीं है, ठीक सै? इसने जड़ै तै भी मिलेगा ना, उड़ै आफड़ा मारेगी या, चाहे इसके लोग की कमाई होई, चाहे मेरे लोग की कमाई होई, ठीक सै? ये तो चाल जड़ै चालां थे, आए पाछे यो फैसला करे दिए आज, ठीक सै? बेटी, चल। हाँ। ध्यान तै रहिए। बाप के घर आके मैं देख्या कोनी, आड़ै खाओगी भी हमारे ढूंढ में। मारे बैठ ले बुड़के, सत्यानाशण है। बता, सब दिन घर में कलेश करे रखे, बाहरी काढूंगी तो मुश्किल, और ये काम करना पड़ेगा। मन्ने तो तेरे में रोल लागे है। तू बात है ना बड्डी बड्डी मारण लाग जा कई बार। मैं न्यू कहूँ टिक जा तू, जिद्दे तक कहूँ था तन्ने, ना तो चीज ले अर ना चीज दे, उस तै बढ़िया काम रह है। एक हांडी में दो पेट मेरे तै कोनी होवे, एक ही छत के नीचे रहना और न्यारे न्यारे विचार राखणे। फिर या बात कुकर चाली आगे तक, अगर न्यारे होवांगे हम तो। बेरा ही कोनी इनके दिमाग में के चाले जावे। कोई काम हो, कितना ही कर ल्यो, मैं तो कोई आया नहीं होवे इनके। ठीक सब। एक बात बताऊँ तन्ने, ये लोग लुगाई हैं, इनका नौकरी की धौंस हो रही है, इन्हें न्यारे बैठ जाण दे। माँ बाबू अपने गेल्यां सैं, सारा काम बढ़िया रहोगा। मन्ने अपना खेत का काम करणा है, अपना खर्चा ही के है। तू इस बहम में ना रहवे कि तेरी माँ तेरे गेल रहेगी। कोई बात कोनी है फिर, इनकी गेल्यां जाओगी ना, तो उड़ै रह लेगी, लेकिन खुश रहणी चाहिए। आप अपने हिसाब तै रह लेंगे फिर। बावला ना बणे, इनके तो महीना आले दिन तनखा आ जाए। अपनी कमाई तो 6 महीना में आवेगी, किस तरह घर चालेगा? घर तो न्यू चालेगा, जिसके घर में नौकरी कोन्या और वो मजदूरी करे है, वो भी तो अपना पेट पाले रहा होगा। देख ले, मेरा तो किमे खोट भी कोनी, जिस तरह भी काम बताए कदे नी, उसे ढाल कर लेंदी। बेरा नी के सूझ रहे इनने तो, सिर्फ नौकरी का घमंड दिखाए जावे तो सारी हाण। यो ही लफड़ा है, जिसके घर में पीसे आने लाग जाया करे है ना, और 24 घंटे वो बाहर रहने लाग जाया करे, उतनी बात आने लाग जाया करे, ये लगाड़ी नहीं रहा करदा, हैं? फिर? धरती ने पड़ पड़ खाया करदा, यो जिद लग नहीं लाग्या था। और सुन ले बात, नौकरी की तैयारी करया करदा ना, जिद पीसे पूरे तो जा रहे हैं, क्योंकि खेत मन्ने कमाणा होया करदा और खेती की कमाई इसके ऊपर लाग्या करदी। मन्ने तो कदे नहीं कह्या, अक मन्ने 5 रुपये दे दे, 10 रुपये दे दे। फिर तने कदे या बात सोची ए कोनी, भी पढ़ा लिखा के अर नौकरी लगा दूंगा। इसे लगन में रह्या तू तो, आपां ने के बेरा था, ये न्यू धोखा देवेगे। अब मेरे आली देख ले नी तू, सब दिन इसने बिठाए राखूं, सारा काम मैं करण की सोचूं, कदे भी दुख कोन देऊं इसने, अर फिर भी ये बात बोले वा। तो जिद्दे तो तू आगा का हांडे है ना, जिद्दे ते तेरी माँ बनगी। कोई ना, देखी जाएगी जो होगा, बाकी तू बात कर ले, समझा दे माँ अर बाबू ने, के बेरा मान भी जावे। देख, मैं तो कहंदा कोनी थी, ठीक सै, सिखा इसी ये चीज होया करे है। अर माँ ने जो किमे करणा होगा ना, कर लेगी आपे, देख्या जाएगा जो किमे होगा। चल तू। बात सुन ले भाई, तू तो रहेगा पुराणे घर में, अर यो रहेगा नए घर में। सुना दिया रांड फैसला। सुना दिया। तेरे ऐसे डोगे मारूंगा, कोडी कोडी चलेगी कई दूर ती। के बात बाबू, गलत के कही है मेरी माँ ने? और अच्छी के कही है या बात भाई इसने? मन्ने नू बता दे, उस मकान में आधे रुपये लगा रखे होंगे मन्ने। तो आधे रुपये तन्ने ला रखे हैं, तो आधे रुपये इसने भी ला रखे हैं। क्या के ला दिए बाबू इसने, हैं? बेटी। एक तो तेरे काम तो जरूर करवाया होगा, उसकी दिहाड़ी दे देंगे इसने। और बता यो के जी लेगा हमारा? बेटी। अच्छा, वो प्लाट लिया ना, गेहूं के रुपये दिए थे उसके। बड़ा बकवास ना करे, बेरा तेरे गेहूं के रुपये कड़े गए थे, इसे कितने गेहूं होए थे? बता दे बाबू, मैंने क्या कर दिया? गेहूं के रुपये फीम खा गया मैं? बेटी, जितनी खेती की बचत ले रहा था ना, यो ले रहा था। क्या की बचत है? खर्चा मैं ले रहा था। करदा वो रे। खर्चा करदा, खर्चा यो खेती में कोन काढ्या करदा। रहण दे। मेरे धोरे तो जा रहा खेती का खर्चा। इतनी मेर ना भरे। यो तो कल लग गया होगा, ये काली पैंट है, बड़ी कपासा रुपया मारी है। और तू नौकरी की तैयारी करेगा, खेती तक पट्टा कर जाओ। और तेरी खेती तो चल रहे ढूंढे, तेरी खेती के ताण खा रहे हैं हम। फिर और के तेरे हिसाब से बने रहे, तो कदे का बने रहा है। अरे बात सुन ले, इसके न्यारे होया पीछे तू भूखा मरेगा, और तेरे जामेंगे ना, वे भी नहीं हांडेंगे, मांग के खाओगे। माँ, इस भरम में ना रहे कि हम भूख मरांगे। या तो चौड़ा पड़ी दिखे सै, बिना आई मरोगे और फांसी घालोगे। रे बेहूदी, देख ले, जाम्योड़े तो तेरे हैं, देख के तू बात करण लाग रही है। जिब्बे तो कहण लाग रही सूं, मेरे जाम्योड़े हैं, पूत के पां पालणे दिख जा करे, किसे कमाऊ सै। डट जा माड़ी ही। हाँ। बस फर्क इतना है, इसका छठा महीना पीसे गोज में घाला है और इसका महीना आले दिन एक ना काख में और एक ना लात में, नू ना राखे, पछतावेगी एक दिन। या तो अपनी अपनी किस्मत हो बाबू, मैं पढ़ लिया, लिख लिया, लग गया नौकरी। यो नौकरी लग गया ना, तो तू इससे की बदौलत तै लग गया है। हाँ, हाँ, इसके तो सीधे प्रधानमंत्री के ना उठ बैठ सै। बाबू, कोई बात नहीं, जिनका यो फैसला नहीं तो कर लेंगे। अर ताम और बता दियो, म्हारे कानी रहोगे, किन कानी रहोगे? तेरे गेला रह के तो भित्तां के बुड़के भरणे सै, अर जै इसका सीर भरूंगी तो दो टाइम की रोटी और पहरण नै लत्ते मिलेंगे। बस ए माँ, हो गया ना फैसला, बहसबाजी करण में किमे नहीं है। खड़ी हो ले, चल चालांगे अपने। न्यू किस तरह चाल पड़ांगे बेटी? भांडे लेके चालांगे। ए माँ, दान कर दिए वे भांडे तै, नया घर, नए बर्तन भांडे। सही कहण लाग। रख लेंगे ये। तेरे का आग लगा दे, ले जे तेरे भांडा ने, अनी गाल में बगाऊंगा सारे नूं दी। बेच दिए अर वे पीसे काम आ जाएंगे थारे। हाँ। मन्ने जरूरत कोनी थारी कौड़ी की, ठीक सै। गुजारा हो जाएगा थारा। और? इब्बे भी देख, हम तो कितना दान पुण्य करके जान लाग रहे हैं। सही कह। जमी ठीक लक्ष्मी तेरे कारण चल रहा सब। चल ले रे, आ जाए पाछे बेरा लगेगा तने। ए बेटी, क्यों ना चल? डट जा बेहूदी, बस लेण दे इस ढूंढ ने, ना एक घर के दो बारणे बनावे तू। ये तो हो गए। अरे न्यू बता दे, आड़े सूनी जगह के सर लोग बैठे बैठे टुट्टेड़ी खाट के ऊपर। चल ओड़े बेड ले रखे छोरे ने नए नए। मन्ने कोन जाणा, वो डबल बेड तन्ने मुबारक हो, जा। अर मैं तो घेर में रहूंगा अर ओड़े पऊंगा अर ओड़े खाऊंगा, जा। आंख्यां में गूठे दे दे के रोवेगा और इस टाइम ने याद करेगा। सोच ले एक बार आखिरी और। रे मन्ने तो सोच रखी है, मैं कोन रोऊं, तेरी आंख्यां में नौ नौ आंसू पावेंगे। चल, चल। वो देख लिए। तू देख लिए। बेहूदी। तू बेहूदा। बाबू, कोई बात कोनी है। तू आ मेरे में रह जी बाबू, न्यारा ना बैठा ना। मन्ने सोचण का टाइम दे दो बेटा। सलगै कोनी उठती या तो। बाबू, रोटी खा लो। ना बेटी, मन्नै भूख कोनी इब्बे। ले जा इसनै तू रोटी। क्यां तै भूख कोनी बाबू? मन्नै बेरा भूख लाग रही है थामनै, रोटियां का तो टेम हो रहा है। ना बेटी, मन्नै भूख लागेगी न जब मैं बना लूंगा और खा लूंगा। बाबू, क्यों गाम में बेइज्जती कराओ? आंदे जांदे लोग देखेंगे, अर एक जणे की के रोटी पोओगे अर के ना। बेटी, या बेइज्जती तो तेरी सासू ए नी कराएगी। सासू के विचार सासू धोरै, ताम तो न्यू ना करो बाबू। अर उरै बैठे क्यों हो ताम, घर नै चालो। ना बेटी, मैं घेर में एकांत में ठीक बैठा हूँ। अर घरां जांदे ए मेरै जो तेरी सासू नै पाड़्या है ना, वो मेरा परिवार नू का नू याद आवै है। बाबू, थोड़े दिन इन्नै बिना रहवैगे, कदे परिवार अलग रह्या के? ताम इसी बात करण लाग रे। समझूं बेटी मैं तेरी बात। अर फेर रिश्त्यां में जै एक बार गांठ पड़ जाए ना, वो कदे हट के जुड़्या नहीं करै। अर वो काम वा बेहूदी करगी बेटी। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? जे ताम भी उसी हिसाब तै चालोगे, तो माँ अर थारे में के फर्क रह गया? बेटी, तन्नै रोटी धर दी, जा, तो मैं आप खा लूंगा। ठीक सै बाबू, खा लियो याद करके, कदे उरे पड़ी पाओ मन्नै। ना, खा लूंगा बेटी। देख, इन रोटियां नै कदे सारा परिवार बैठ के खाया करदा, अर उस रांड नै एक चूल्हा उड़ै चलवा दिया, एक आड़ै, अर एक चूल्हा घेर में चलवा दिया। बिरान माटी कर दी रांड नै परिवार की। यार, वार होगी आज तो। और आगे देख ले ना, तो नू नू लखांदी चालण लाग रही। तू भी लखाए कोई। देख तेरी माँ के लक्षण, किसकी गेल्या हंस हंस के बतलाण लाग रही, दांदरे पाड़ण लाग रही ऊपर। तो फिर जाके पूछ ले, तू मन्नै आके बताण लाग रही यार। मैं तेरी माँ की पल्लेदारणी ना लाग रही, अक सारी हाण उसकी गैल गैल रहूंगी। उसकी माथा में के मिच रही है, उन्नै यो काम धंधा पड़्या होड़ कोनी दिखदा। उसनै नहीं दिखदा ना, तो जाके कर ले, लेकिन मन्नै मेरा काम कर लेण दे, ड्यूटी पर जाण दे और टिप्पण ल्या दे मेरा। टाइम देख। तन्नै तो तेरा टाइम दिख गया, पर मन्नै तन्नै बता दे मैं के करूं। 24 घंटे चाहे तो खाण पे ध्यान है, चाहे फोन पे ध्यान है इसका, काम पर तेरी माँ का कति ध्यान कोनी। लिया आया तू इसनै गेल्या? मैं लिया आया? और कौन लेके आया? अपने आप आई है, अपनी मर्जी तै। मर्जी तै कोनी आई, जब तन्नै बोल्या चाल माँ, हैं? तो उड़ै भी कह सकै था, जब या गेल्या हुई, अक के करेगी म्हारी गेल्या, रह इस कम है, जब तो तेरी जबान ना पाटी। क्यां तै? तेरी जबान टूट रही थी, तू बोल दे रे। मैं बोल दिया, अच्छी लागूं है, मैं बहू थी। तो मैं बोलदा अच्छा लागूं, मैं बेटा था। मेरी गेल्या तो जबान लड़ावै ना, लड़ानी है तो तेरी माँ गेल्या जाकर लड़ा ले, उन्नै कह दे, या एकली दुखी हुई रह काम में। तन्नै सींग फंसाणे हैं ना, 100 बार फंसा, मन्नै मत कहवै, टिप्पण ल्या, चल। टिप्पण ल्या, टिप्पण बैग में घाल रख्या है, मोटरसाइकिल पर टांग रख्या है। टिप्पण ल्या। के रह गई बे? बटुआ। उसका मन्नै ना बेरा, तू देख बटुआ। और किसनै बेरा, आंदे ए सामान तन्नै देऊं हूं मैं। ना ना बेबे, जमा काचे कट रहे सैं। नींद सोऊं सूं, नींद उठूं सूं। माए, काट दे भाई फोन और खड़ी हो ले। बेबे, पाछै करूं हूं मैं, ठीक सै? भतेरे दिन हो गए काचे कटदे नै, मान गई होगी ना या बात तो भी। इब एक काम कर माँ, ये काचे नू ना कटवाए जा म्हारे पे। यो काम कुम पड़्या है ना, इसनै करया कर। आई बात समझ में? अरे ना, किसी बात करण लाग रही बेटी, मैं काम करूंगी? क्यों, हाड़ बांका हो रहा तेरा, अक हाथां कै मेहंदी लाग रही है, काम ना कर सकती तू? बेटी, जवानी पहर मन्नै बहुत काम करया है। अरे मेरे यो काम बस का कोनी। मैं तो इब काम की रहगी तो बाहर की बता दिया कर, वो काम कर दूंगी लाडो। अच्छा, मतलब सूखी चौधर करेगी बस तू। काम धंधा मैं करूंगी नौकरानियां की ढाल। आड़ै टूक खाणे हैं ना म्हारे धोरै रह के ना, तो काम करणा पड़ेगा। आई बात समझ में? भतेरे दिन ठा ली बैठ के ना मौज उड़ा ली तन्नै। इब न्यू पार पड़ै ए कोन्या, हैं? चाहे तो काम कर ले, और ना तो यो घर का बारणा देख ले। बेटी, बालक बुढ़ापे की रोटी खातर जामे जा हैं, अक बुढ़ापे का सहारा बणै हैं। माँ नै बैठ के रोटी दे तो सके, सहारा बणन लाग रे, रोटियां नै कोड बना नाटगी तन्नै। तेरे जितना खर्चा तो किसे का भी कोन्या। अच्छा बढ़िया तो ओढ़ण पहरण नै देण लाग री, बढ़िया खाण नै देण लाग री। जो उनके धोरै रहवै ना, तो आधी हाण भूखी मरै। जै तो मैं तेरे में आई थी। अर देख, तेरी मेर लेके ना बढ़िया तो मन्नै घर दिवा दिया, अर दाऊ ब्याही भी भैंस दिवा दी। अरे तो तमनै मेरी सेवा करणी चाहिए। तेरे पाणी धो धो के पी लूं, हैं? नू नू, देख एक वो गोबर पड़ा। चल आड़ै। ठा ले ना। देखिए ना, करवाऊंगी की बात। आज इस बहू के पैर तले के आ गया, या तो न्यू कदे भी ना बोल्या करती इस उम्र में, अर मेरे पे गोबर ठुवावैगी। ठाणा पड़ेगा नहीं तो। चंपा। हाँ बाबू। बेटी, वो तेरी ताई आई थी रोशनी, अर वा गीतां बलवा दे के गई है। बिक जे बेटी, नहीं तो उलाहने का काम हो जाएगा। बाबू, ओड़े तो मैं चली जाऊंगी, फिर एक समस्या और है। क्या हो गया बेटी? वा भैंस का दूध भी काढ़ना है, वा जे ताम काढ़ ल्यो धार तो मैं चली जाऊंगी। काढ़ दूंगा बेटी, दूध तो मैं काढ़ लूंगा। अर हो तो रहा है रासा ए, वा भैंस बाखड़ी हो रही है, फिर ले औखा सैला हो के काढ़ूंगा मैं। देख लियो बाबू, फिर ज्यादा धक्का भी ना करियो, जे नहीं देवे तो सवेरे काढ़ ल्यांगे। बेटी, मैं तो सोचूं भी न्यू ए था, तम सवेरे नै ए काढ़ लियो। कदे वा जमा जांदी रह मार जे लात, फिर तम न्यू कहोगे अक बाबू नुकसान कर दिया। बाबू, किसी बात करो, हम क्यों ओळमा देवांगे? पागल बात करण लाग रे। वो था, वो तेरी ताई आई थी, वो बहू नै कहूँ बेबे गीतां में बिक जिए तू। ठीक सै, फिर चली जाइए, के दिक्कत है? फिर घर का काम? घर का काम के करणा है? रोटी राटी पोणी है मन्नै? ना, दूध काढ़ना। तो फिर मैं काढ़ दूंगा भैंस की तो। ठीक सै, तो यही सोच थी मन्नै तो, और के करना है? ठीक सै बेटी, प्रदीप आ गया, इसके गैल ला के मैं कढ़वा दूंगा। कोई ना, रोटी मैं बना के धर जाऊंगी, खा लियो तम। ठीक सै बेटी। गीतां बुलावां दे तो ईंट बजाण नै तैयार हो जाए। कोई ना। देने की थोड़ी हारी बीमारी में जाणा है तो माथा ती ओड़ी पड़ जाएंगी। कोई ना बेटा, चाह होया ए करे, अर बहू रोटी पो के बिक जेगी, अर तू आ जाइए घेर में, मैं खड़बे हूँ, अर उसकी धार कढ़वा दूंगा। बाबू, वो मामला ठीक सै, लेकिन मन्नै उधर तो मैं खोड़े दे रहा हूँ मैं। और ठीक। उसकी थोड़ा आला माला धर ली के थोड़ा बूंदा में सारन भेज दे। धर दूंगा बेटा मैं। तड़के मारा तो था तने पोचा, इब के लाग रही है करने? के खिंडा दिया तने? ए बेटी, रोटी खाऊं थी, लासे का गिलास गुड़ गया। क्यों बेखड़खाना कर रख्या सारे ढूंढ का तने, हैं? बांस खिंडा के मरेगी के तू इस घर में? हाथ लाग गया, जिद खिंड गई और वो साफ करूँ थी। वा लासी खिंडी, इतना तेरा यो मुंह क्यां तै कोनी फूट्या? बेटी, जब मुंह फूट जाएगा तो थमने ही दिक्कत होगी, फिर तो हम ही ठाए ठाए हांडोगे। म्हारे लेखा काल मर दिया, आज मर ज्या, हम को ठावां ना तने, कदे तेरा यो बहम हो अक तेरा हारी बीमारी होगी, हम तेरे डॉक्टर का पूछांगे, हैं? इतना रुपये कितना होंगे? के हो रहा है ढूंढ में? देखिए नीचे, देखिए एक बार। अरे कोई सुख शांति भी रह लिया करो यार। या तेरी माँ जब ती जीवै है ना, इस ढूंढ में रहोगी, इतने सुख शांति नै भूल जिए तू। सुख शांति चाहिए है तो इसने घर तै बाहर भेज। या है दुख का कारण, कलेश का कारण, ठीक सै? मैं कित जाऊंगी बेटी, मैं काम करण लाग रही हूँ। के बात, एक जाम रखा है तने, हैं? माँ, जब या 24 घंटे तेरे गैल कारा कर रही है, थारी आपस में आंख तै आंख नहीं मिलती, तो जरूरी है के उरे रहना? चली जा उड़े। भाई, मैं कित जाऊंगी? सब किमे थाम ए हो मेरे तो। ले, यो एक और छापा लग गया, आगी बैठ गया ना तू रे, मामी ऐसा सब किमे। अरे एक बात बताऊं, आड़ै हमने अनाथ आश्रम ना खोल रख्या, ना खोल रख्या वृद्धाश्रम, अक हम आड़ै बड्डे बुजुर्गां की सेवा करांगे। महीना भीतर 2 किलो घी में के लिकड़ गी तेरी माँ। चाले हो जा। हाँ, और के भाव हो रहा है बेरा है तने? जब बाहर बेचूं है ना, 1300 के भाव जावे, 2600 रुपया का खा गई एकली आ। कड़ै जागी बुढ़ापा माँ? भाई, मन्नै धर के ना खाया, बस आली सुक्की रोटी चोपड़ के डट दिया कर। जा, वो मतलब आली सुक्की हम तने 2 किलो का जमानू फूंक मार दी। ना और घर की खाओगी जद रे? अरे चूरमा बना बना खा लोगे। अच्छा, वे आली सुक्की है? हाँ, वे आली सुक्की है की। क्या का चूरमा खा गए बेटा? मैं न्यू कहूँ, ये झूठ साच ना बोले। आई बात समझ में? म्हारी कड़ तो थी तू, तू अपने धणिए की कोन्या होई, हैं? म्हारी बात नै कड़ ऊपर आण दे थी तू। आड़ै भी बैठी है तो किमे ना किमे इसका लालच पाओ। लालच तो था ए, नू सोचे थी डबल बेड पर सोऊंगी, एसी वाले कमरे में सोऊंगी, जब आई थी इस लालच में या। हाँ, बिजली का बिल और कोई भरना होगा तो ना। वो तो कहूँ, बुड्ढी चालू बहुत सै, अपने स्वार्थ नै हांडै है, जड़ै भी हांडै है। अरे बतेरा हो लिया, हमने स्वार्थ पूरा कर दिया, बतेरे दिन तू एसी में सवा ली, के नुकर लांडा ला चढ़ता। थोड़े दिन है, ओड़ै कमा खा। हाँ, जा। जा उनकी सेवा करिए। अरे 1-2 किलो घी उड़ै खा खा तू। आजा, आजा। ना बेटी, ओड़ै कोन्या जी लाग। चल, चल। जाएगा जी, ओड़ै मेरा बाबू भी सै, चल, चल। बेटा, तेरा बाबू ना चाहिए, मन्नै मेरी औलाद चाहिए सै। हाँ, तो ओड़ै औलाद भी सै। अरे ले, ये पोचा दे के जा, 50 रुपया का, उनका और भला मनाओगी। देखिए ना, चले, चले। देखिए ना। हजन उड़ेगी बता। पड़ी रहण दे, फंडण सै कदे की, ठीक सै, जवानी पहरे ते लेकर यो बुढ़ापा आ लिया, इसके फंडबाजी नहीं खत्म होए लुगाई के। मन्नै ठूर खिंडांदी जाओगी, लोगां नू बेरा पटवाओगी, एक बहू बेटे ने धक्के मारे हैं। क्या था करवाण देना, आ जा ने भीतर। जेड़ा, बहुत बड़ी गलती होगी। बहुत बड़ी गलती होगी। तू कड़ै तै आगी अड़ै? काट दे उन्नै। ठीक करया रांड, तेरा ठीक जबाड़ा पै लात मारी। तन्नै जिसी करी थी ना इस कुणबा के गेल्यां, उसी तेरे गेल्यां ठीक कर दी उनने। ना स्याणा, बहुत धोखेबाज लिकड़ गए मैं तो। मन्नै इतना सोचा भी कोन्या था, उनने वो करया मेरे गेल्यां। ठीक करया उनने तेरी गेल्यां। अर धोखेबाज वो नहीं, धोखेबाज तू लिकड़ी है। अर मैं तो सोचूं नू था तेरी औकात का बेरा पाटै। अर मैं तो राम के आगै ना दोनों टेम माला रट्या करदा। अर खड़ी हो ले, अड़ै क्यों रिंगण लाग रही है? स्याणा, आपां दोनों कट्ठे रहवांगे, कोई भी किमे ना कर सकेगा। आपां दोनों पाट रहे थे ना, तो सारे की आंगली अपने ऊपर उठी थी। अक तू अपने खसम के ना हो सकती, तो और किसके हो सके? रे, पाड़निया कौन था? पाड़निया भी तो तू ए थी इस घर ने, दोनुआं ने आपां ने। बहुत बड़ी गलती होगी, आगे कोनी होगी। आड़ै क्यों नल पाड़न लाग रही है? चल ओड़ै घर ने, हम ही तेरे बरगे निर्दयी नहीं, हाँ? तू तो निर्दयी थी। ठीक कहण लाग रहा स्याणा, थारे में कोई कमी कोनी थी, सारी कमी मेरे में थी, अर मैं माफी मांगू। बाकी माफी के लायक तो नहीं है तू। जो नौकरी आली थी ना, उसने तो तेरे धक्के मारे, अर जो पाटे छिंदरे पहरया करदी ना, वा तन्नै छाती कै लावैगी। चाल घरां। चाल, आजा। बेटी चंपा, माफ कर दिए बेटी। माँ, रोवै ना। बहुत बड़ी गलती होगी मेरे तै। अर हाथ भी ना जोड़े, के बात होगी? बात क्या होती, नौकरी के चक्कर में गई थी बेटी। जी भर के तो काम करवाया, कदे गोबर पथवाया, कदे पोछे मरवाए, कदे लत्ते धुआए। अर आखिरी में यो ब्लेम लगाया कि बोल्या, "तू तो 2 किलो घी में कै लिकड़ गई, तू तो गलत सै, तू आदमी की कोनी हो सकती, तो और किसकी हो सके?" तू एक बात याद कर लुगाई, वो बोल याद करे जो तू आड़ै बोल के गई थी, अर इसे आंगण में बोल के गई थी कि तम भूखे मरोगे। देख बाबू, जो आज भूखे मरोगे जिसने कह के गई थी ना, तन्नै उस्से की शरण लेणी पड़ी। समय बलवान होवे है, समय नू नी बेरा के करवा दे। बाबू, क्यों बोलण लाग रहे हो इतने? बड्डी है, के बेरा के कह दे, हमने के बुरा मान्या तेरी बातां का? बेटी, हमने तो बुरा कोनी लाग्या, लेकिन बुरा तो मन्नै लाग्या है ना, मेरा एक हंसदा खेलदा परिवार इसकी वजह तै न्यारा पाट्या। बाबू, ये बोली जाली, पुराणी बातां पर माटी गेरो नी। स्याणा, ठीक कहण लाग रहे हो, मेरी वजह तै यो घर पाट्या है। अर इस कमजोर का साथ ना दिया मन्नै, जो ठाडा था ना, उसका नहीं झुकी मैं भी। अर इस छोरे की सारी कमाई उस घर पर लाग गई। माँ, कोई बात नहीं, माड़ा मन ना करे, बस तू ठीक ठाक रह जा, हमने तो वो ही बहुत है। यो के तेरा घर कोनी? के होता बेटा? तोमर नै अर तोमर आली बहू नै मारी लात इब इसके। अच्छा, कोई बात कोनी माँ, तेरा ही घर है यो, रह इसे में, इसे में ब्याह लिया ही तू, वो तो आपां नै बहुत पाछै लिया था। हाँ माँ। देख, इन बाळकां के विचार, उस दिन इसने के कहती तू, भूखा मरेगा, तेरा पेट नहीं पलेगा। हमने काम की भी जरूरत कोनी माँ, तेरे तै होवै तो करिए, नी कोई दबाव कोनी। ना बेटी, मेरे हाथ पैर चालेंगे नी इतना मैं काम करूंगी, मैं बैठ के रोटी कोन्या खाऊं। देख माँ। ठीक सै माँ, कोई दिक्कत कोनी है, अपना पूरा परिवार एक है और वो भी अपने तै दूर नहीं है, वो भी अपने धोरे ही है। माँ, खुश रहना चाहिए इंसान ने, खुशी तै बढ़ के किम्मे कोनी होंदा। हाँ। तो भाई, म्हारे घर में तो दोबारा तो माँ आ गई है, अगर थारी वहाँ इस तरीके तै नू न्यारी न्यारी बैठ रही हैं, तो भाई बैठ के उन्हें इकट्ठे करो, ताकि थारे मन का बीच का मन मुटाव है, वो भी दूर हो जाए। और दूसरी बात भाई, ज्यादा बालकां के ऊपर भी ब्लेम नहीं होया करता, खुद में भी कमजोरी होया करे। बूढ़ा ठेरा जो अपने हिसाब तै है, वो एक मान मर्यादा में रह जाए, विचार देख ले, बोल सुथरे बोल ले, तो उसे में घर एक रह जा। और के करें, पहलड़े अपने हिसाब तै जो बोल बोले हैं ना, उन बोलां तै कई बार नुकसान हो जाया करे है। जो मेरी माँ ने बोल बोले, उसका कारण देख लो तम के होया है। आज या उन बोलां का कारण कड़े थी और फिर या कड़े आगी। तो भाई अंदाजा लगा के ना उसे हिसाब तै अपने कमेंट कर दियो। जिसने बढ़िया काम कर रखा है उसके बढ़िया कमेंट कर दियो, जिसने कमी छोड़ रखी है कमी आले कमेंट कर दियो। चैनल सब्सक्राइब कर दियो, वीडियो शेयर कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।